जी प्रणाम। हम पृथ्वीराज पासवान अपने के बीच एगो मगही कविता लेके अलियन हैं। अच्छा लगतन तो ज़्यादा से ज़्यादा शेयर करथिन और आगे बढ़ेथिन। धन्यवाद। हाल बेहाल कइने हो कोरोना ई बीमारी, हाल बेहाल कइने हो कोरोना ई बीमारी, लॉकडाउन ठीक हो गरीब मजदूर की खैतै सोपारी, हाल बेहाल कइने हो कोरोना ई बीमारी। भूखल गरीब के हालत खस्ता हो गए, भूखल गरीब के हालत खस्ता हो गए, कोई दिल्ली कोई मुंबई में पिस्ता हो गए। भूखल गरीब के हालत खस्ता हो गए, कोई दिल्ली कोई मुंबई में पिस्ता हो गए। खाली कागजे पर योजना खूब आ रहा है सरकारी, हाल बेहाल कइने हो कोरोना ई बीमारी, लॉकडाउन ठीक हो गरीब मजदूर की खैतै सोपारी, हाल बेहाल कइने हो कोरोना ई बीमारी। कल कारखाना में तालाबंदी हो गए, कल कारखाना में तालाबंदी हो गए, गरीब मजदूर के काम धाम मंदा मंदी हो गए। कल कारखाना में तालाबंदी हो गए, गरीब मजदूर के काम धाम मंदा मंदी हो गए। बोरिया बिस्तर फेंक रहलन है मकान मालिक, काहे कि बंद हो गए देहारी, हाल बेहाल कइने हो कोरोना ई बीमारी, लॉकडाउन ठीक हो गरीब मजदूर की खैतै सोपारी। फैले नहीं कोरोना घर से बाहर नहीं होना, फैले नहीं कोरोना घर से बाहर नहीं होना, छुआछूत नहीं होना, सैनिटाइजर मास्क लगा के हाथ धोना। फैले नहीं कोरोना घर से बाहर नहीं होना, छुआछूत सैनिटाइजर, फैले नहीं कोरोना घर से बाहर नहीं होना, छुआछूत नहीं होना, सैनिटाइजर मास्क लगा के बार बार हाथ धोना। आ उ भीड़ की करते जे पैदल गाँव जाए ले खोज रहे सवारी, हाल बेहाल कइने हो कोरोना ई बीमारी, लॉकडाउन ठीक हो, लॉकडाउन ठीक हो गरीब मजदूर की खैतै सोपारी, हाल बेहाल कइने हो कोरोना ई बीमारी। कहीं फूल बरस रहलो कहीं पत्थर बरस रहलो, कहीं फूल बरसा रहलो कहीं पत्थर बरसा रहलो, कहीं हिंदू मुसलमान करके लाठी बरसा रहलो, कहीं फूल बरसा रहलो कहीं पत्थर बरसा रहलो, कहीं हिंदू मुसलमान करके लाठी बरसा रहलो। कोरोना भी रंगा गलो मजहब में करारी, हाल बेहाल कइने हो कोरोना ई बीमारी, लॉकडाउन ठीक हो गरीब मजदूर की खैतै सोपारी, हाल बेहाल कइने हो कोरोना ई बीमारी। कोरोना वायरस पूरा दुनिया में फैलल हो आज, कोरोना वायरस पूरा दुनिया में फैलल हो आज, अभी तक नहीं बनलो कोई दवाई नहीं बनलो कोई इलाज। राज के बात हम की कहियो समझो सरकार के लाचारी, हाल बेहाल कैले हो कोरोना ई बीमारी, लॉकडाउन ठीक हो गरीब मजदूर की खैतै सोपारी, हाल बेहाल कैने हो कोरोना ई बीमारी, लॉकडाउन ठीक हो गरीब मजदूर की खैतै सोपारी, हाल बेहाल कैने हो कोरोना ई बीमारी, हाल बेहाल कैने हो कोरोना ई बीमारी, हाल बेहाल कैने हो कोरोना ई बीमारी। धन्यवाद।